जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आज फिर जात हूँ सुबह सुबह सोसाइटी, दूसरा घर के मैं बनी में जात हूँ संगवारी हो। तो चलथन सोसाइटी। गाड़ी मन ही चिन्हात हे। एदन आगे आगे कोनो नहीं तापत, आगे बढ़े ते मैं। और हाँ, सोसाइटी के दिखत हे। ये हरे, यही हूँ है। कहाँ है अपन वाले गाड़ी है? सोसाइटी तैयार, सब कोई जैसे खोलही वैसे भाग पल्ला लगा। ताले कूद दे। तो संगवारी हो, ये डाहन किसान मन सब कोई देखत हे, गेट में खड़े हो गए। अभी देखात हमें है, कति जा खोलही के देखत हे, तो देखात हमें तुमन ला भी। देखो संगवारी हो, कैसे देखत हे मन ह, जैसे खोलही भागही पल लगा पान जठाए बर। भागिस पल लगा है यहाँ। ओ भागत भतभित भतभित गरु गाय सही। सियनहा मन नहीं भागे, बाकी सब भाग गए। अब भागत भागत। निंगत चालू हो गाड़ी है, एकदम फोटो वोटो खींचत जात हे और गाड़ी निंगत हे, फिर खाली करही सब। अभी देखात हूँ कैसे गाड़ी मन निंगत हे। अउ ये डाहन होत हे, एक लिखत जाथे गाड़ी नंबर, अउ आदमी फोटो खिंचात जाथे। ये डाहन ले गाड़ी मन निंगत हे दे, सफा चालू कर करके निंगे हे। ये दे पूरा संगवारी हो, अभी हमर वाले खाली करही। ये दे, अब बोरी मन उतार रहे हैं, खोलत हे दे। ओड़ा खाली करत सब। एती ले निंगत जात हूँ। तो अभी उठाए के चाहत हे। आ दे। तो उल्टा गे अपन धान ह पूरा। ये देख सकत हो, उल्टा गे। संगवारी हो, 9 बज गे, तिहा ले अभी तक किसान मन के धान आतेच हे। ये देखात हूँ अभी, ये दे देख सकत हो। अब आधा मन सब उलद उलद रहे, अउ यहू डाहन हे पूरा सबके धान। तो संगवारी हो, अभी आगे धान चेक करे बर, ओदे लिखत हे, देख सकत हो, सफेद वाले पहिने ते ह। संगवारी हो, ये डाहन चलत हे कट्टा ले गई, ये डाहन बाबा मन एदे कट्टा मन में नाम वाले प्रिंट करत हे। इहाँ लेगा सब कट्टा। कट्टा चालू हो गया। ये दे। ओ डाहन हमरो वाले भरा गे हे। अब काटा चालू हो गया। धान वान तौला के मैं आ गया हूँ घर। तो इसी के साथ ये वीडियो को एंड करते हैं। लाइक करिए, शेयर करिए, कमेंट करिए, सब्सक्राइब करिए। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।